मन हा सेंडिले सेंडिल मारत रहय। मैं पूछ पारेंव, "अरे बाबू, अइसे का करम कर डरे हस, जेमे ते सेंडिले सेंडिल मार खात हस?" त लड़का एकदम ठसन से बोले, "अरे ते नी जानस यार।" "त बताबे ता।" त का कथे लड़का हा, "चाउर में दूध डालने से खीर बनता है, चाउर में दूध डालने से खीर बनता है और लड़कियों की सैंडल खाने से तकदीर बनता है," कथे। वाह रे साले। हाँ। ओ डहर तकदीर ला बनात रहा केहेंव। ये डहर के महाराज हा विचित्र ले चिपित्र कथा पढ़त रहय। वो कहत रहय, "श्री श्री 108 श्री, बंगाला सन धनिया मिरी, तोर एक झन टूरा सन दो झन टूरी फिरी," अइसे महाराज बोलत रहय। लेकिन का हे, पिछले टाइम के घटना मोला इतना तकलीफ में देत हे। पिछले टाइम तुमन अउ दुर्गा मड़ाय रहेव, कोई भी पंडा नी बनिस, मोला जबरदस्ती बइठार देव। एक तो कभू झुपों नहीं, कभू भी मैं नी चढ़ों, ते कहाँ ले उतरतेंव जी? इहाँ जब ले मैं बइठेंव पंडा, तब ले एला कइसे गा नवा नवा पंडा बइठे, एको कन नी झुपे। गांव के मन का अइसनेच का वही करे। आखिरी के दिन अब का करबे, इज्जत बचाना हे कहिके फोकटे फोकट झुपेंव। सब गांव के मन आ गे, "का खाबे सेउक, का खाबे सेउक?" मोर दिमाग ह खराब हो गे, "बोकरा खाहूं," कहि देंव। पूरे ही मंच में मोर बारे में बइठका रखे रहिन, इतना बइठका रखे रहिन, "ते कइसे बोकरा खाहूं कहि देस, कइसे बोकरा खाहूं कहि देस?" "अरे मैं नी बोले हंव यार।" "नहीं, ते बोले हस।" "अरे मैं नी बोले हंव।" "त कोन बोले हे?" कि ओला देवता बोले हे, केहेंव त बांचे हंव। लेकिन का हे, इही करा अउ एक ठन केस आइस, तुमन तो मोला अइसे सियान बना दे हो। एक दिन के बात हे, बगल वाले गांव में ये कटाकट मीटिंग चलत हे, कटाकट मीटिंग चलत हे, लेकिन प्रताप ओकर नी आय, तिहां काकरो हिम्मत नी चलत हे। ये केस ला कइसे निपटाबो? सब ओकर मुंह ल ताकत, ओत मुंह ल ताकत हे। प्रताप दाऊ नी आय हे यार, ओला कइसे करन? लेकिन आगे कोई बोलबे नी करत हे। मैं हा तान के लात दे के घर में सुतेच हूं, फिर भी कोई नी आय बलाय ला। ये मानो चार झन ला भेजिस, "ओ दाऊ ल धर के लाव यार, ये मंच में मोला खटिया सहित पटकही त जानेव कि मैं मीटिंग में आय हूं।" अइसन के तइसन ताय, लेकिन का करबे, चलना चाहिए, वहू डहर मोला अध्यक्ष बना दे हो, मोरो संगवारी देखत होही। मार परही, इतना मार परही नी। साले फेर बोलबे तहन कते कर पिरात हे कहिके। मारे के बाद कथे मोला अच्छा लागत हे कहि। अइसने कोनो झपाय के रे? अरे मैं झपात हूँ, झपात हूँ, तेरे को क्यों झपाना चाहिए? अरे तेरे को क्यों झपाना चाहिए बोलथस? हाँ। आगे आगे साले मैं जात हूँ, तब पीछे पीछे ते काबर आत हस कथूं। नहीं तो मैं आगे नहीं बढ़ सकत रहेंव, तेकर सेती पीछे में रहेंव। एक तो साले रात में मीटिंग में नहीं आना, है नहीं? अरे काम में, चल पहली बता। का मीटिंग में हूँ? हैं? तुहर तो मैं देखत हूँ जी। का देखत हस? जब भी हिसाब किताब होथे, 1 लाख पिछले चंदा होइस, 50 लाख, 50 हजार ला तुमन दबा देव। अरे दबाए वाला का बात हे? त मीटिंग में त पता चलही बे। हमला साले 5 रुपया भी नहीं मिलिस। अउ कइसे रे? हैं? रात को मैं तुंहर डहर ले गुजरत रहेंव, त काय बदाबद बाजे तुंहर घरे? छोड़ बे, ओला अच्छा नहीं लगे। हैं? अच्छा नहीं लगे वो बात ला मत खोल। ये आपसी आदमी है, बताए में कुछ नहीं है बेटा। बता, बता। अच्छा नहीं लगे ना यार वो। ये का अच्छा लगे वाला बात हे? क्वालिटी खराब होथे। का क्वालिटी खराब होय रे? अउ का आपसी बात ला बताए में तो का जही ले बता। मैं कोनो ल नहीं बताऊं भगवान कसम। ओ का हे बे? हाँ, हाँ। ते जानथस? हाँ। हल्का से पीने खाने वाले आदमी। वो तो मैं जानत हूँ, हल्का से नहीं, बहुत ज्यादा पीथस खा। काली एक पाव पी के आएंव भाई। हाँ, हाँ। घर में आएंव। हाँ। मैं कथूं, "ओ भाई, खाना निकाल, मेरे लिए खाना निकाल," बोलिस। का खाना निकालही भैया? मुड़ भर ठेंगा ल धर के निकालिस। ते जानत हस, हमर इहाँ बाई ह महिला कमांडो में जुड़े हे। हाँ, हाँ। इतना भदाभद मारे हे रे, इतना भदाभद मारे रे बाबू। नहीं त तोर साले आरती लिही जा, है नी, पी खा के जाबे, नवरात्रि तक ले नहीं छोड़त हस। का हे? हाँ। एकर सेती मारिस तेला हम काकरो करन नी बतान। हाँ, काबर रे? कोई हा हमला पूछथे, हाँ। "कइसे जी, तुंहर इहाँ भदाभद मारत रही, सुनई अइसे?" अइसे कथन, रात कुन भद भद, त हम कथन, "हमर इहाँ बाई अउ मैं हा रात भर मुसवा मारत रहेन" कहि। कोन ह बताय बे, हमर बाई ह मारत रहिस कहिके? ये तो सही बात है भैया, है नी? लेकिन एक ठो बात बता रे। हाँ, हाँ। अउ तोर बारे में सुने हंव। का बात? ये तो साले 2 महीना, 4 महीना, 3 महीना होय हे, हैं? हाँ, हाँ, हाँ। अउ तुम्हर साले एक काय बंटवारा खूटा, ले बता। अरे हमर इहाँ छोटे टूरा ल कथस। हाँ। कहाँ ले साले खसवा कुकुर हा, हाँ। एक ठा कुकरी ल धर के जात रहिस, हाँ, हाँ। ओला छोड़ा के लइस। अच्छा। लइस ते बने करिस। बने करिस, है नी? हाँ, हाँ। हम ओला भूंज काट के रखेन। हाँ। कहाँ ले आइस भाई? मैं कुकरी लाएंव तेला, ते हा कइसे काटे? अइसे बोलत हो। यहाँ दे, हाँ। कुकरी के बात हा बांटा में चल दिस भाई, बांटा खूटा में चल दिस। हाँ, हाँ। यार का लड़ाई का हे भैया, एक से एक बटा गे। तब बंटवारा में हाँ, हाँ। का का होइस, कइसे होइस? अउ वो खेत के का होइस रे? कते खेत वो? अरे तुम्हर एक ठन तो खेत हाँ, हे, हाँ। का, वो खेत लगे हे। हाँ, हाँ। ते जानत हस जी, हाँ। एके ठन खेत हे, हाँ। ओला आधा आधा बांटत रहय। आधा आधा? अरे हाँ। बने तो करिस त आधा आधा रे। मैं कहेंव, हाँ, दुए भाई हन, आधा आधा मत बांटो। हाँ। खेत ला ओला दे दे केहेंव, हाँ। मेड़ ला मोला दे केहेंव। हाँ, तो रे साले खेत ला दे, मेड़ ला साले धान लुबे बे, खेत लुबे, कांदी लुबे बे। काला कांदी लुबहूं? हैं? वो साले कइसे खेत में जाही तेला बता। बेजा दिमाग हे तो करे। तय जी, समझे? अउ वो बुड़गी गाय रिहिस तेला कइसे करे ले बता? वो तो एके ठन बुड़गी गाय ल कहत हे। एके ठन तो हवे। वो दूध अउ थन डहन ला, अउ दूध दही देथे ते डहन ला, मोला देवत रहय, देखे। बने ते किस भाई? मैं नी रखों केहेंव। काबर? उ टिट्टी डहन दे दे केहेंव। काबर? मुड़ी ला मोला दे, थोथना डहन ला केहेंव। थोथना सा चांटबे बे? काला चांटहूं, ओला लांघर रख दूं, दूध का दूध हौला घलो नी मिली। कहाँ से इतना दिमाग पाता है तू रे? हमारा दिमाग इसलिए पाते हैं, हम खाते हैं बाबा जी के ठुल्लू। ठीक, ठीक, ठीक। है ना? हाँ, हाँ। वो बात ला सुन रहे हो, समझ गए हो। हाँ, हाँ। है नहीं? लेकिन एक ठो मुनगा पेड़ रहिस हे, हाँ, हाँ। तुंहर घर, हाँ। ओकर कइसे कइसे बंटवारा हो, तेला पहली बता। वहू ल देख, हाँ, हाँ। वो मुनगा पेड़ ला जे डहर फरथे ना, तेला मोला देत रहय। अरे बने तो बोलिस रे। मैं नी रखों केहेंव। अबा? मोला पेड़ोरा ल दे बोलेंव। पेड़ोरा ल साले कइसे करबे ते हा? पेड़ोरा ल कइसे करहूं? हाँ। वो मुनगा टोरे बर चढ़ही कइसे? भारी दिमाग हे तोर करे। गोड़ ला रट ले देहूं, गिरही भद्द ले। मतलब भयंकर दिमाग वाला हस ते हा। हाँ, हाँ। तेज दिमाग हे तोर का। हाँ, तेज हे। हाँ। ये माइंड में ना, हाँ। एयरटेल अउ आइडिया लगे हे ना। अउ ये बता, हाँ। तुंहर इहाँ छोटे लड़का के, मने छोटे भाई के अरे का बात ला बताओं शादी बर भी अब 7-8 साल हो गे हे। 7-8 साल हो गे हे। भगवान ओला चिन्हते नहीं यार भैया। कइसे जी? ये तो मैं केहेंव ना, कालीच केहेंव। हाँ, हाँ। अरे वो दिन केहेंव वो साल। हाँ, हाँ। ते एक काम कर रे बाबू, हाँ। ते शीतला मैया म जा, हाँ, हाँ, हाँ। दू ठन नरियर चघा, हाँ, हाँ। अइसे केहेंव, साल भर में लइका आ गे, ले बता। ओला कथस बे? हाँ, हाँ। हमर कलाकार हो गे जी। अच्छा, तेला अच्छा। जानथस? हाँ। वहू ल भगवान एको झन नी चिन्हत हे। हाँ। वो 10-12 साल हो गे हे। हाँ, हाँ। मैं हा केहेंव जा रे, हाँ। ये दिही दुर्गा मंदिर में हाँ। एक ठन नरियर ल चढ़ाइस। हाँ। दिन भर में लइका आ गे बे। कहीं आय बे साले, दिन भर में लइका आ जाही। जेकर दिन बादर आ गे, दिन भर में नी आही त काली आही बे। हव का रे? कइसे रे? हैं? मोर हाथ खजवात हे। पैसा मिलही का रे? यहू खजवात हे अरे रे। ज्यादा पैसा मिलही का रे? यहाँ भी खजवा रहा है। खसवाहा नहीं तो। चल बे, तो डॉक्टर के लेगहूं, खस्सू हो गे साले। चल, चल, चल। चल, चल।